जा ना मनीष, वो कोलगेट ला ला दे रे, बिहिनिया होगे, कतेक टाइम लाबे? दे पैसा दे जल्दी। अरे तोरे करा होही त अभी के ला देना रे। हाँ। सुन तो भांची। का होगे ममा? जा तो भांची, वो चक्रधारी दुकान ले कोलगेट लाबे, जा तो। खाए बर पैसा देबे तब जाहूँ ममा मैं। हाँ ले, खा लेबे आ। हाँ ममा। ए ले भांची, 50 के नोट हवे, 20 के कोलगेट लाबे, 10 रुपए ते खा लेबे, जा। 30 रुपए मैं खाहूँ ममा। अरे 10 रुपए खाबे, जा। नहीं जा भाई गए। अरे जा, जा खा लेबे, जा, जल्दी आबे, जा। ए ले 20 रुपए पैसा ममा, दुकान ह बंद रहिसे। ए कहाँ के हरे भांची? ए हा वर्मा दुकान के ममा। अरे क्या करूं मैं इसका? त उही दुकान ले कोलगेट धर के नहीं लातेस भांची? तही तो बोलेस ममा चक्रधारी दुकान के लाबे कहिके, मोला चिल्लाथस। तोर पास दिमाग हवे भांची, दिमाग? धर तो पैसा ले, एक कनिक दिमाग आहे त मोला भोंगा जन बनाथे। अरे, कैसे असन जबान चलथे? ले तो मार तो। कुछ नहीं भांची, कुछ नहीं।